आज दशहरा एटा परंपरा चली आसुची पूर्व काल रे जेतेबेले जमींदारी थिला सेतेबेले आज दिन रे जेते पाइक समाज माने समस्ते रजा घर आसुथिले आ रजा को पाछुड़ी जाइकरी लाखबिंदा को जाउथिले। लाखबिंदा सेते जेते क्षेत्रीय समाज आमर अछन पाइक क्षेत्रीय समाज समस्ते रजा को पाछुड़ी के नियंती आउ सेठी जाइके लाखबिंदा होथिला। मात्र एबे समय बदली गला। मात्र आमर पाइक समाज जहाँ आज भी तांकर जो परंपरा को बचे के रखिछंती से देखि मु बहुत खुशी। आज्ञा कौन कहे आज जो पाइक समाज कौन कहे प्रतिवर्ष भली जयपाटना क्षेत्रीय पाइक समाज एवं आखपाख अंचल पात्रबसा देपुर बंदकना मुखीगुड़ा पतिगुड़ा ए पुरपल्ली अंचल तालगुड़ समस्त अंचल क्षत्रिय बंधु माने विजय दशमी पालन करती। विजय दशमी हूँ एक विजय उत्सव क्षत्रिय मानकर वीरत्व पाइक आखड़ा एवं तांकर पराकाष्ठार गोटे श्रेष्ठ निदर्शन। ए पवित्र मुहूर्त रे जयपाटना जमींदार बा महाराज परिवार रो समस्त महाराज को एवं तांको परिवार रो समस्त सदस्य को आमे पूजार्चना करी पाछटी नेउ एवं जयपाटना प्रत्येक देवादेवी मंदिर रे आमे पूजा करू। ता छड़ा ए अंचल रो क्षत्रिय युवक माने सुंदर भाव में पाइक आखड़ा प्रदर्शन करछंती। आज प्रबल वर्षा सत्वे मध्य युव क्षत्रिय पाइक संगठन एवं अन्यान्य पाइक संगठन मिलित उद्यम रे आज कार्यक्रम रे बहु संख्यार जोग देई आज राज परिवार रे आमे एकत्रित हेचु एवं ए जयपाटना नगर परिक्रमा करू। आज हूँ विजय दशमी जोटा कि आमे विजय गोटे उत्सव बोलिकर मनो आमे जेहेतु पाइक पाइक मानकर आमर विजय दशमी सहित बहुत आग पूर्व पुरुष आगु
ଚାଲି ଆସିଛି ବିଜୟ ଦଶମୀ ହେଉଛି ଆମର ବିଜୟର ପର୍ବ। ଆଉ ଏ ପର୍ବରେ ପୁଅ ଝିଅ କକା ବଡ଼ଠୁ ନେଇକରି ଆମର ଯେତେ ବି ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ତାଙ୍କର ଗୋଟେ ଆଶୀର୍ବାଦ ରହୁଛି। ଯେହେତୁ ଆମେ ଯାହା ବି କାର୍ଯ୍ୟ ଆଜିଠୁ ଆମେ କାର୍ଯ୍ୟ କରୁ ତାହା ସଫଳରେ ତାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରେ ଆମେ ସଫଳ ହେବାର ଗୋଟେ ଆଶା ରଖୁ। ଆଉ ଆଉ ଏବେ ବିଜୟ ଦିବସକୁ ଆମର ପାଇକ ମାନେ ଆଜି ଏଇ ଦିବସରେ ଆଖଡ଼ା ଯୋଉ ଆମର ଚାଲିଥାଏ ସେଥିରେ ଯୋଉ ଆମେ ଆଖଡ଼ାରେ ଯୋଉ ଜିନିଷ ଶିଖିଥାଉ ସେଇଟା ଆମେ ସମସ୍ତଙ୍କ ସାମ୍ନାରେ ପରିପ୍ରକାଶ କରୁ ଆଉ ତାର ଦେଖେଇ ନିଜର ଗୋଟେ ବୀରତ୍ୱର ପରିଚୟ ଦେଇଥାଉ। ମୋ ନାଁ କୃପାସିନ୍ଧୁ ନାୟକ। ମୁଁ ରାଜପୁତ କ୍ଷେତ୍ରୀୟ ପାଇକ ସମାଜର ମଣ୍ଡଳ ସଦସ୍ୟ ଅଛି। ଆଉ ଆଜି ଯେଉଁ ବିଜୟ ଦଶମୀ ଉତ୍ସବ ଆମେ ପାଳନ କରୁଛୁ ଏଇଟା ଆମ ଜାତୀୟ ପରମ୍ପରା କହିଲେ ଅତ୍ୟୁକ୍ତି ହେବ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ଶୁକ୍ଲପକ୍ଷ ନବମୀ ଆଶ୍ୱିନ ଶୁକ୍ଲପକ୍ଷ ନବମୀ ଦିନ ପ୍ରଭୁ ରାମଚନ୍ଦ୍ର ରାବଣକୁ ବଧ କରିଥିଲେ ଏବଂ ଦଶମୀ ତିଥିରେ ବିଜୟ ଉଲ୍ଲାସ ମନାଯାଇଥିଲା। সেই ସ୍ମୃତିକୁ ଏବଂ সেই ଗାଥାକୁ ଆମେ ପୂର୍ବପୁରୁଷଙ୍କ ଗାଥାକୁ ମନେ ପକାଇବା ପାଇଁ ଆମେ ପ୍ରତିବର୍ଷ এই ବିଜୟ ଦଶମୀ ପାଳନ କରିଥାଉ। ଏବଂ এই ବର୍ଷ ସମସ୍ତ ମାନେ ବିଜୟ ଦଶମୀ ଦିନ ସମସ୍ତ କ୍ଷତ୍ରିୟ ବନ୍ଧୁ ମାନଙ୍କର ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ଆମର ପୂଜା ପାଇଥାଏ ଏବଂ ଆମେ ଦେବାଦେବୀ ସହିତ ପୂଜା କରିଥାଉ। ଆଉ ମୁଖ୍ୟତଃ ସେଥିରେ ଆମେ ରାଜା ମହାରାଜା ମାନଙ୍କର ଯେଉଁ ଆଶୀର୍ବାଦ ଏବଂ ସେମାନଙ୍କର ଯେଉଁ ପ୍ରେରଣା ଥାଏ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ନିଜର ମାନେ ଆଦର୍ଶ ମାନି ତାଙ୍କ ସହିତ ଆମେ ମିଶିଥାଉ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଆମେ ପାଛୋଟି ନେଇ ସମସ୍ତ ଦେବାଦେବୀକୁ ଅସ୍ତ୍ରଶସ୍ତ୍ର ସହିତ ସୁସଜ୍ଜିତ ହେଇକିନା ଆମେ ପୂଜା ପାଠ କରିଥାଉ ଏବଂ এই ବିଜୟ ଦଶମୀକୁ ଆମେ ଉଲ୍ଲାସର ସହିତ ଜାତୀୟ ପର୍ବ ଭାବରେ ଆମେ ପାଳନ କରିଥାଉ।